presented by Geeta Music. LJP जिंदाबाद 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 LJP जिंदाबाद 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 मुकेश कुमार कृष्ण यादव जिंदाबाद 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 कैले जनता जनार्दन पुकारे नु हो अब बन लो जे पास सरकार नु हो। मुकेश कुमार जिंदाबाद जिंदाबाद कैले जनता जनार्दन पुकारे नु हो अब बन लो जे पास सरकार नु हो। शेरघाटी विधान सभा में इहे चर्चा में बा। शेरघाटी विधान सभा में इहे चर्चा में बा। लोजपा से लड़ल मुकेश यादव विजय बा बनिहे विधायक बा। मुकेश यादव विजय बा जिंदाबाद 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 जीतेगा भाई जीतेगा मुकेश कुमार जीतेगा। लोक जनशक्ति पार्टी से मिलल बाटी काटावा दूर करी है जीत के गरीब गुरुआ के संकटावा। लोक जनशक्ति पार्टी देले बाटी काटावा दूर करी है जीत के गरीब गुरुआ के संकटावा। अब तब विरोधियन के निश्चित पड़ल बा। अब तब विरोधियन के निश्चित पड़ल बा। लोजपा से लड़ल बा मुकेश भैया विजय बा बनिहे विधायक बा। मुकेश यादव विजय बा। डॉक्टर मुकेश कुमार कृष्ण यादव जिंदाबाद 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 बंगला छाप जिंदाबाद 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 LJP जिंदाबाद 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 भारतीय जनता जिंदाबाद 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 अब की बटन कहां रहेगा बंगला छाप कहां रहेगा। रही बिहार फर्स्ट बिहारी चिराग भैया देले सोशल मीडिया से जानकारी। बंगला छाप जिंदाबाद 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 रही बिहार फर्स्ट बिहारी चिराग भैया देले सोशल मीडिया से जानकारी। एकजुट रही लोगिन केकरो से न भयबा। एक साथ रही लोगिन केकरो से न भयबा। लोजपा से लड़ल बा मुकेश चाचा विजय बा बनिहे विधायक बा। मुकेश कुमार विजय